भोजपुरी के रसिक श्रोता समाज के सादर प्रणाम बा। एगो पूर्वी सुनावतानी और उम्मीद बरवा सबके प्यार दुलार भरपूर मिली। जैसे हमने करवा सबके मनोरंजन हेतु काफी प्रयास करे ने, मेहनत करके वीडियो बनावे ने, तो रोरो सबके कुछ दायित्व बा। चैनल के सब्सक्राइब कइल, लाइक कइल, कमेंट कइल। रोज सबके एक लाइक कलाकार लोग के जीवन संवारे में अथक भूमिका निभावेला। तो पूर्ण विश्वास पर वो सब अपना दायित्व के निभाई। आई पूर्वी सुनी। पिया मोर गइले रामा पूर्वी बनिजिया से देखे गइले ना तये गो गोदिया में हो खिलौना हो कि देखे गइले ना एगो गोदी में हो खिलौना हो कि देखे गइले ना। पिया मोरा गइले रामा, पिया मोरा गइले रामा पूर्वी बनिजिया सास देके गइले ना एगो गोदी में हो खिलौना हो कि देके गइले ना एगो गोदी में हो खिलौना हो कि देके गइले ना। एगो गोदी में हो खिलौना हो कि देके गइले ना। और ही कहतरी खाए के मांगे रे सुगना दूध भात खोरवा सुत के मांगेला से सुत के मांगेना सुगन बाला रे जबनवा हो कि सुत के मांगेना सुगन बाला रे जबनवा हो सुत के मांगेना। और कह दिया एक मन करे एक मन करे एक मन एक मन करे रे एक मन
भूया रे पटकती भूया रे पटकती से दूसरे मनमना मोरा सैया जी के थाती हो दूसरे मनमना मोरा सैया जी के थाती हो दूसरे मनमना मोरा सैया जी के पिया मोरा गइले पिया मोरा गइले पिया मोरा गइले रामा पिया मोरा गइले रामा पूर्वी बन जिया से देके गइले ना एगो गोदी में हो खिलौना हो की देके गइले ना एगो गोदी में हो खिलौना से देके